traccio मुकुट माये तुझ्या माथ्या कुडियोतल्या सोयत तुका देवान वयर वेलेली स्वर्गात जेसून तुका आमची माय केली प्राण सोडच्या आदी खुर्सार त्या दिसा थांबून तू आमची आवय आला शिरो सगळ्या वेळार सादुकी माये तुझ्यो नियाळता इग्रोस माथा आनी कितल्योश्योच आसतल्यो बुकाचेर नाशापोन येता तुका सोकोयलो दर्जो दिवून संवसारांत संस्था वावुरता तूं जेजू क्रिस्ताची आवय हें सत कित्याक कोणली पळयता तूं जेजू क्रिस्ताची आवय हें सत कित्याक कोणली पळयता Costori Cesareaci Sumar sotto वर्सांची तांगेर एक दीस पावोन सोदता सोमात चेड्या चेडवांची आमी दोतोन शिकोवंक आयल्या नवी दोतोन धर्माची ती तुवें शिकोवंक जाय नवी वाट स्वर्गार वचपाची धर्माच्यो रिती बदलतात सोडून दी तूं आदल्यो चाली सायबिणीचो तेर्स करचो न्हय तिका कुशीन दवरूंक जाय वाचूंक बरोवंक हांव शिकोंक ना देवान जाणवाय दिल्ली थोडी स्वर्गार वचोंक म्हाका पुरो आमचे बाबा नोमानुरी वचांनी तुमचे हांवून वोत ही दोतोन हांवें तुमकां शिकोवंक जाय
त्या गांवची नांवां तुका जल्माचें आमकां एकूच नांव पळयात कोण वळखता आमकां जेजू क्रिस्ताची तूं आवय मोनान दुसरो दुबाव इतल्या नांवाची ओस्तोरी संवसारांत दाखोवयात म्हाका इंडियेक खुरपे बोरीत गांव सायबिणीचो वेलेंखानी सायबिणीचें दर्शन घेवचें कित्याक हो गांव आमकां लागीं तियेन आमकां फावो केलें दोन फातिमाकूय वेची आमी सायबिणीची मोजत घेवून जोडून घेवची सोर्गीची देणी सायबिणीची मोजत घेवून जेजूक रूप रूप पोवचो